जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबके बता दी भोजपुरी के सुपरस्टार अभिनेत्री और गायिका अक्षरा सिंह के बहुत ही बेहतरीन गाना एक आइल बा। अभी तक अगर आप लोग नहीं देखले तो अब जब देखब तो आप सबके दिमाग में आई कि अभी तक हम गाना काहे ना देख ले रहे हैं। काहे कि भैया गाना वाकई में बहुत ही बड़ा लेवल के बाद। जी हाँ भैया, आप सब अक्षरा सिंह का अभी तक बहुत सारा गाना देख ले। जी हाँ भैया, ओमे इस सबसे बड़ा लेवल के गाना दिख रहा बा। काहे कि भैया बता दी एक गाना के डायरेक्शन और वही तरह गाना में गाड़ी के यूज कईल गेल बाटे और ड्रेसिंग भैया जौन सेंस बाटे सारा ड्रेसिंग। जी हाँ भैया, और लाइटिंग इफेक्ट बहुत ही तगड़ा बा। आप सबके बता दी कि ये गाना के बोल बा रात हो गई। जी अभी ये भोजपुरी गाना ना है, ये हिंदी गाना है, अक्षरा सिंह के आवाज में बा। अगर बात की जाए पर अभिनय के तो अक्षरा सिंह अभिनय के लिए बड़ी और इनका अपोजिट बाने करण खन्ना। जी अभी बहुत ही बेहतरीन डांस और अभिनय के साथ सजल ही गाना बाटे। गाना के वीडियो डायरेक्टर बने लक्की विश्वकर्मा का भैया जबरदस्त डायरेक्शन के लिए बने और एडिटिंग भी काफी लाजवाब बटे और कलर करेक्शन वगैरह भैया बहुत ही तगड़ा। समझ ही सकते नहीं हिंदी गाना हो तो जी हाँ भैया लेवल भी हिंदी तरह के बाटे, भोजपुरी के लेवल से ऊपर बा। जी हाँ भैया, अक्षरा सिंह के हिंदी लेवल के हिंदी गाना आ गया बा, बहुत ही बवाल हिंदी गाना भैया। ये गाना के लिखले बा सोनू सागू। जी हाँ भैया, बहुत ही बेहतरीन लिरिक्स बाटे भैया, बहुत ही बेहतरीन म्यूजिक के साथ गाना बाटे। सबसे जबरदस्त भैया एक गाना के लेवल लग रहा बटे और कहीं ना कहीं तगड़ा गाना। तो जी हाँ भैया, ये गाना रिलीज हुई बटे लिंस म्यूजिक। जी हाँ भैया, बहुत बड़ा कंपनी है, एक कंपनी के बहुत सारा चैनल बटे। जी हाँ भैया, ये चैनल से गाना जितना भी अभी आवे वाला बा बहुत सारा प्रोजेक्ट बहुत ही बड़ा बड़ा लेवल के आवे वाला बटे। जी हाँ भैया, ई गाना के लेवल देख के आप सब समझ जाए कि कंपनी कौना लेवल के गाना लेके आवल बा। तो वाकई भैया लिंस म्यूजिक पर ही गाना आ गइल बा, आप सब जाके वहां से देख सकतनी। गाना के लिंक वीडियो के डिस्क्रिप्शन में बाटे। और चलते चलते कहें भैया कि गाना के देखने के बाद कमेंट सेक्शन में आके आप सब जरूर बताएं कि गाना कितना जबरदस्त लागल हुए। चलते चलते वीडियो के लाइक करिए और ज्यादा से ज्यादा वीडियो के शेयर करें।